असे वात के लागे मामा। वाह। एक दन तो सेन जाणू लाग्याळू छ। हा। हो, जायेरे सारू से आये छा। हाव नी। करण मस्त राजगिरी माई आछे भागन चले जावा। वाह। ज्यादा काही वेळ लेर कोनी, कारण की 1 वाज गो छ भनी। हाव। 13 दने मध्ये चले गो दुसरे दने मा। हाव। 14वो लागो। हा, करण थोडा वेळ बोला आणि आपणे कार्यान विराम दा। करण गाडी भरती भरीच होटो देख र छोरा दूरी। सुधो हाकल बेसताणी दूरा। वा, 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 वा। गाडी भरती भरीच होटो देख र छोरा दूरी, सुधो हाकल बेसताणी दूरा। गाडी भरती भरीच होटो देख र छोरा दूरी, सुधो हाकल बेसताणी दूरा। हा, मनख्या जवानीम र जठा ताणी काही भी करता आवछ। हा। काही करता आवछ। काही, काही। आतेती जर पगेती निकळे तो पंढरपुरेन जाता। हा। जाता आवछ कोनी साहेब? हाव नी, हाव। आतेती निकळे तो पंढरपुरेन पगेती जाता आवछ। बुढापेर माई। हा, बुढापेर जाता है। अब शिवरात्रेन अमरगडेर जर पालखी आतेन की तो तरी जातो आहे। हा, जाता है। करण, हा। हो, जठा ताणी जीवेरे माई जीव छ, वठा ताणी पंढरपूर जावा, अमरगड जावा, पौरागड जावा। वाह। तीर्थक्षेत्र, हा, सुंदर असो धाम बणो छ आपणे सारू दयफळ धाम। हाव नी। वत जावा। हा। करण गाडी भरती भरीच होटो। गाडी भरती भरीच होटो। ए अनमोल गाडी बणायो सतार। वाह। भरती भरा लीधो माई जीवेरे ऊपर। बोल, बोल। काई काई माल ओमा देख र छोरा। ए गाडी भरती भरीच। अनमोल गाडी बणायो सतार, कवडा कारागीर हुशार छ। वा, वा। काई? हा। हो। भुरिया जर लाय सनारे कनेती। वा, वा, वा। बाई शेरा शेरान भुरियान देखच भिया। हा। या काई सनार भुरिया घडो छ। हाव नी। कवडा हुशार छ। वा। हो। सनार भुरिया घडो छ। हा। कवडी स्तुती कर रे वर। बोल सेराव। जर नाकच न घडो तो पच। हा, काई कामेर कोनी येत। हा। हाव नी। पच केर स्तुती करेच। हा। ओ सनारेर स्तुती करा। खरं ना? हा। हा, पच भरती भरेन सोपा लागो भारी अवघड छ। वा, वा। आडा मोडार वाट आंग मोठे मोठे पाड छ। बोल, बोल। चोर जंगलेम छ लुटलिय हिरा। गाडी भरती भरीच होटो। भरती भरेन सोपा लागो भारी अवघड छ। वा भाई, वा भाई, वा। आडा मोडार वाट आंग मोठे मोठे पाड छ। बोल, बोल। चोर जंगलेम छ लुटलिय। गाडी भरती भरीच होटो। पच जंगलेर माईती ये गाडी ले जायरी छ। वाह। हा। असे आपणेर माई। हा। हा। पछी चोरेन लुटेवाळा छ, भरती भरेन सोपा लागो भारी अवघड छ। वा, वा, वा। आडा मोडार वाट आंग मोठे मोठे पाड छ। अच्छा, अच्छा। चोर जंगलेर माई छ तो लुटलिय हिरा। हाव नी, हाव। अरे मेरी हिरा। हा। चोर लुटलिय करन। वा। तुट जाय गाडी वे जाय पानो दाना। बोल, बोल। गाडी माई बेसेवाळा विय रानो राना। वा, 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 वा। राजू केरो गाडीमा माल छ रे हिरा। गाडी भरती भरीच होटो। ये गाडीन असो सुंदर रखाडा। वा, वा, वा। जसो लाय ओसो होटो ले जान देदा। हाव नी। नतर एक गाडीर जर एक एक पार्ट टूटो नी, हा, थोडो महाग मळच भिया। वा, वा, वा। हो। हा, वा। आखी जर एकणा फुटगी तो आखी मळेनी। मळेनी, मळे। हा। हाव नी। पच, हा, यार अनेक अनेक पार्ट वेगळे छ। वा। अन जसो लायचा, हा वा। ओसो ले जान देदा। हा। नाहीतर आपण व्यसनेर माई मग्न वेगे। हा। कतराक कतराक पार्ट टूटरे छ। हा। एक एक पार्ट तीन तीन जाग टूट जाय। वा, वा, वा। केती? हा। हो। व्यसनेती, हा, एक एक पार्ट तीन तीन जाग टूट जारे छ। हा। पण जो जॉईंट मारेन काही हाय गई ती लागच काही पिसा। हा, लागेल, लागेल। कारण, हा, ये जीवनेर विचार करला। हो, अंगाडीरे जमानेर माई बाप बेटाती, हा, मर्यादित र। हा, हा। बाप जर बेटान देखलिदो तो बेटा बाप एवढ्यान थांबतो तो कोनी। वा। सासू बोडी जर देखलिदी ती, हाव नी। बोडी उड्यांग सासू थांबती। हा, सासू उड्यांग बोडी थांबती। थांबती तीच कोनी। हानू आदर सन्मान करे एकमेकेर। हाव नी। आब हानू छे, आब सारी उलटो वेगो भिया। हा। काई वेगो? काई, काई? हा। बाप बेटारो चालेनी काई। वा, वा, वा। बोडी बगाव, बोडी बगाव सासून घरेरे माई। हा। बोडी बगाव, बोडी बगाव सासून घरेरे माई। बाप बेटारो चालेनी काई। बोडी बगाव, बोडी बगाव सासून घरेरे माई। बोडी बगाव, बोडी बगाव सासून घरेरे माई। ए बाप बेटारो चालेनी काई। बोडी बगाव, हा, बोडी बगाव सासून घरेरे माई। वा, वा। बोडी बगाव, बोडी बगाव सासून घरेरे माई। बाप बेटारो चालेनी काई। वा, वा, वा। बोडी बगाव, बोडी बगाव सासून घरेरे माई। अबेर बोडी सासून बगावच भिया। हा। भजने बद्दल आई देणगी हमारो बाळू भाऊ, रेवाळो सोनापुर पुरेच गई। हमारे बाळू भाऊ रे समती भक्कम दुकानेर कमाई करन लाव। हा। 51 रुपया देणगी जेर बद्दल धन्यवाद। वा। कारण वाह्या वेगो तरी बोडी। आहा। पंजाबी जीन पेर। वा, वा। ए भिया। हा। वाह्या वेगो तरी बोडी। हा। कोई पंजाबी पेर, वा, वा, वा। कोई जीनेर पॅन्ट पेर। हा, पच वाह्या वेगो तरी बोडी। वा, वा। पंजाबी जीन पेर। बोल, बोल। आसरीत वेती काई मामा तार जमानेर। आहा। बोडी माथे पदर लेनी। बोडी बगाव, बोडी बगाव सासून घरेरे माई। आहा। बोडी बगाव, बोडी बगाव सासून घरेरे माई। वाह्या वेगो तरी बोडी। वा, वा, वा। पंजाबी जीन पेर। पेर। आसरीत वेती काई मामा तार जमानेर। शाबास। बाबेर बोडी माथे पदर लेनी। हा, लेनी। हो। हाव नी। हानू बोडीरो प्रेम छ काई। हा, छे, छे। अंगाडीर सासू बोडीरो कसो प्रेम रे भिया। हा, अंगाडीर सासू। सासू बोडी घणी एक जीवेती रे साहेब। हाव नी, हाव नी, हाव। हा, म्हणून कसं प्रेम। हा, वा। कसो प्रेम रे? सासू बोडीरो प्रेम सावज कसो सासू। वा, वा, वा। बोडीरो प्रेम सावज कसो। सासू बोडीरो प्रेम सावज कसो, सासू बोडीरो प्रेम सावज कसो। ए, सासू बोडीरो प्रेम सावज कसो, सासू। वा, वा। बोडीरो प्रेम सावज कसो। सासू बोडीरो प्रेम सावज कसो, सासू बोडीरो प्रेम सावज कसो। ये भजने बद्दल, हा, हमारे अति सुंदर बापूरे भजन बोलेवाळ आणि हमेन उनुरे मने कनेती जिव्हाळो देवाळ, प्रेम देवाळ असे हमारे जांभेरे भजनी मंडळीरे सामुती हमारे मंडळी 51 रुपया दिने जेर बद्दल धन्यवाद। वा। सासू बोडीरो प्रेम चावच कसो। हा। हो। घरेर माई सासू बोडीरो प्रेम कसो चाय भिया? कसो? कसो? हा। माता कैकई सीता मावरी जसो माता। कैकई सीता माता ए जसो। सासरेरे माई प्रेम रखाडा। हा। जिवाळो दा। वा, वा। सासू बोडीरो आदर सन्मान करा। हा, वा। हो, हनु प्रेम चावच भिया। वा, वा, वा। हा। हा। जना कुंती मातार, हा, शब्देन मान दो द्रौपदी माता। हाव नी, हाव। कौशल्या, सीता, वा, आणि कैकेयी। हो। हा। असे सासू बोडी वेन चली गी। चले गी। आबेर सासू बोडी हानू छे बाबा। हाव नी। आबेर बोडी, हा, सासू जर एखांदाड हात पग दाब की भिया। हाव नी। दुसरे दन सासून प्लास्टर करायला जावं लागत डायरेक्ट। दवाखानेम जावं लागत। सोयती दाबज होत राव। हा। हाव नी। करताणी, हा, खूप काही वेळ वेगळीच आता बोलन कार्यान पूर्ण विराम देचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।